राम राम भाई, सब नै हाथ जोड़ के, सारे बड्डे छोटे नै, सारे सुणन आले, सारे बाहण भाई, सब नै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अरे भाइयों है, थोड़े हंस ल्यां, मुस्कुरा ल्यां। हंसना बहुत जरूरी है सबकी जिंदगी में, और सब भाई हंसते मुस्कुराते रहो, और भगवान सबके घर में सुख शांति बनाए रखे। भगवान तै प्रार्थना करां। एक बै एक बालक रोवै था, तो उसका आदमी बोल्या, बोल्या, "यू रोवै नै, चुप करा ले नै।" तो वा लुगाई न्यू बोली, बोल्या, "मैं काम करूँ, बालकां नै राखूँ?" अर बोल्या, "तू राख ले, रोवै तो तू नहीं संभाल सकदा।" बोल्या, "मैं के इन्नै दहेज में लेकर आई थी?" आदमी न्यू बोल्या, "रोण दे, जब मैं के इन्नै जनेत में लेकर गया था?" भाई। बोल्या, स्कूटी पर बैठी हुई लड़की और भैंसा पर बैठा यमराज एक मानसिकता आले हुए हैं। म्हारे समाज के जो रीति रिवाज और प्रथा इतनी महान है, एक निकम्मा आदमी भी ब्याह कराए पाछे बोल्या परमेश्वर बन जा, कहै ना भी पति परमेश्वर हो है। एक बै एक गादड़ अर गादड़ी थे, अर तो भाई वा गादड़ी ज्यूकर बाहर लिकड़ गई। बाहर लिकड़ी तो जिसी उसनै कुत्ते दिखे, वा भाज के उल्टी भीतर आगी। उल्टी भीतर आगी तो वो बोल्या, "भाई गादड़े," बोल्या, "के होया, तू न्यू क्यूकर भाजी आई?" न्यू बोली, "न्यू के भाजी," बोल्या, "छोरी नै लेण आले आ रे।" अरे बोल्या, "मैं तो नाटूं हूँ, रोवांगा कर लेके जावांगे।" अर तो न्यू बोल्या गादड़, बोल्या, "उनकी या हिम्मत, ल्या मैं देखूंगा।" गादड़ भाई अपना पूरा टोरा सत लिकड़्या, लिकड़े नै कुत्ते नै पकड़े कान, कुत्ते बाट में थे। गादड़ तो हंगा मारै भीतर बिल में बड़ा, कुत्ते खेंचे। आखिर में भाई उन कुत्त्यां नै कान खेंच लिया, वो गादड़ गया भीतर। गादड़ी बोली, बोल्या, "के रह्या?" बोल्या, "के रह्या? रिश्तेदार तो देखे थे, फेर इसे कती नहीं देखे जो कान काढ़ ले जा।" एक बार भाई, एक ट्रेन में, गाड़ी, रेल में, अर भाई अपनी नई बहू नै लेकर जा था। पहले तो रेलगाड़ियां साधन थे, आज तो भाई टाइम बदल रहा है, देखो, आज की तो कोई नहीं होंदी। तो भाई वा लागी सहज दे कहण के मन्नै तो गर्मी लागै है। तो भाई जिसा पतला सा था बेचारा, मरियल हा। तो भाई उन्नै खिड़की कै लिपट्या, वा बेचारी कोन्या खुली। वा एक बूढ़ा देखै था, तो उसनै भाई जो मारा उसका झटका। बूढ़ा में तो ताकत, पहले आला आदमी में तो बहुत फर्क है, आज आला में तो कुछ भी नहीं। वा सैड़ दे खुल गई। साथ एक पाछै वा फेर बोली, "मन्नै तो है ना," बोल्या, "या बाहर की हवा सुहावै कोनी।" तो भाई फेर लिपट्या, वा उस पर क्यां नै बेचारा बंद हुआ। वो बूढ़ा नै फेर बंद कर दिया, बोल्या, "बेटा, कुछ खा लिया कर।" तो भाई उसकी होगी बेइज्जती, उसकी बहू कै आगै न्यू कह दिया, उसकै उठा छो। तो झूठ माठ का चैन का जणू लटक रहा, न्यू सा दिखाया। बूढ़ा नै सोची, यू भी कोई काम होगा। वो रेल की वा चैन का यार, बूढ़ा नै तो भाई फड़ाक दे वा चैन खेंच दी। खेंच दे, वा रेल रुक गई। रुक गई तो आए भाजे, अक बोल्या, "भाई किसनै रोकी?" अक बोल्या, "इसनै रोकी ताऊ नै।" अरे तो भाई तो पकड़ कर बोल्या, "चाल ताऊ।" तो न्यू बोल्या छोरा, बोल्या, "ताऊ कम खाया कर।" ताऊ तो कड़वा कड़वा लखावै, और तो कुछ नहीं बसावै। एक बार ये सारे पहले की बात है, ला लूँ, ज्यूकर पायां के चालने होया करदे। तो एक भाई छोरा किते गाम घूम जावै था, हमने ज्यूकर नोकदार जूती बनवाया करदे राजी हो के, अर बढ़िया लाग करदे, उनको फुंदे से लगा देंदे। भाई पगड़ी भी बढ़िया, उसका भी फूल है, कुर्ता का भी फूल। तो भाई वो ज्यूकर एक प्याऊ आगी, तिस लाग गया पायां के चालना, बोल्या, "ताई पाणी प्या।" तो वा लखाई, चौगरदी का सब कुछ देख्या। न्यू बोली, "बेटा, पाणी तो प्याऊं, ये," बोल्या, "इतने के लटके?" न्यू बोल्या, "ताई, ये मरोड़ के डाले सैं।" अक बोल्या, "अच्छा बेटा।" तो भाई पाणी पी के चल्या गया। थोड़े दिन पाछे उसका हो गया ब्याह। ब्याह हो गया तो पहले तो वाहे बात है, बालकां की गिणती भी कोन्या होया करे थी। तो भाई वो दो तीन बालक अर अपने लुगाई ले आवे। एक बालक नै गोदी में ले रहा, एक की आंगली पकड़ रहा, एक नै कांधे पे बिठा रहा। भाई वा भी अपना झोला सिर पर धर रही, एक की आंगली पकड़ रही। उसे प्याऊ वो पहुंच गया। वो बोल्या, "ताई, पाणी प्या।" बोल्या, "बेटा, पाणी तो प्याऊं।" उसने पिछाण लिया। बोल्या, "तू तो वो है नी जो मरोड़ के डाले लिकड़े?" बोल्या, "हाँ ताई, मैं वो हूँ।" बोल्या, "दे ये डाले लिकड़े।" चुकर दिख। भाई हांसी की है। एक बै एक जाट है अर घणा दुखी हो रहा, घणा दुखी हो रहा। तो वो इब खेतां में देखो, इन दिनां में काम करे, दुखी तो आप ए हो, पर जाट ने तो सद्दा कोनी। इब तो देखो साधन हो गए, पहले जमाने की बात है जब हल होया करदे बळदां आले, इब तो ट्रैक्टर है साधन, इब वो जाट कोन रहे, रो काम बस का कोनी। तो भाई हमने वो मतलब अपना हला हलुई घाल के, अर भाई जुकर दुखी सा हमने शीशम तले जा बैठा बळदां लेके। तो भाई इतना में पाँच सात आ गए, धोल कपड़िए जमा, अर भाई अपना सामान ले रहे। साज आले बोल, गान बजान आले थे, तो उसने आ गए वो शीशम तले, भाई उसने पानी पूनी प्याए उनते, अर भाई बैठो, यो होक्का भाई पी लो उकटी। तो वो बोल्या जाट, बोल्या, "अरे भाई थम कौन हो?" बोल्या, "भाई हम तो साज आले हाँ, राजा के दरबार में गाना बजाना करया करा।" बोल्या, "अरे कितने कमा लो हो?" अक भाई तू इतने एक साल में कोन कमा पांदा, हम देख के दिन में कमा ल्या। तो जाट ने सोची, इन्हें कह के देखूं भाई, मन्ने भी ले चालें तो। बोल्या, "भाई मन्ने भी ले चालो।" "भाई तू भी चाल।" उनमें एक आगी दया जो उनका सरदार था। तो बोल्या, "तेरे धोरे फिर बजाण का तो कोनी?" बोल्या, "सै क्यों नहीं, मेरा यो हल रहा, अर या जेली रही।" भाई उसने वो कांधा पर धर लिए और उनकी गेल गेल हो लिया। गेल गेल हो लिया तो वहाँ पहुँचे उड़े राजा के दरबार में। बोल्या, "भाई हम गान बजाण आले हाँ।" बड़ के भीतर, गेले आली भी बड़ गया। तो भाई लग गए गान बजाण। तो बीच बीच में अपनी टांगड़ी की न्यू टरण देसी आवाज कर दिया, फाली के मार के ने भाई उनका, मतलब उसमें उसका खूब, उसने भी योगदान सहयोग करा। तो भाई राजा बहुत खुश होया, बहुत खुश होया। तो उन्हें सब ती 100-100 अशरफी दी, फिर 100 मिल गई जाट ने। तो उन मनु का एक आधा जलत खोरा सा होया करे। आगे बोल्या, "ले इसने 100 क्या नाम की मिली, इन तो पाँच सात मिल जांदी।" तो जलता बुझता राजा धोरे गया, बोल्या, "राजा, इब सब न कट्ठी कला का प्रदर्शन करे, न्यारी न्यारी और कर के दिखा।" राजा ने बोल्या, "भाई तेरी बात भी सही है।" तो भाई लाग गए न्यारे न्यारे गान बजाने। तो भाई जाट का लंबर आ गया। तो जाट ने कुछ गाना बजाना आवे कोन था। वो बोल्या राजा ने, बोल्या, "राजा जी, हाथ जोड़ के माफी मांगू।" बोल्या, "एक बात कहूँ?" "के?" "अक जो कट्ठा में स्वाद हो, न्यारा में क्या हुआ?" बोल्या, "ना भाई, तो मैं आपका मूड खराब नहीं करना चाहूँ, इसलिए मैंने आप ती या बात कही है।" अर तो बोल्या, "भाई अच्छा ठीक है।" तो बोल्या, "तेरा धोरे के है?" बोल्या, "जी यो रहा।" बोल्या, "इसका नाम के है?" बोल्या, "इसका नाम है मेल बाजा।" अर तो भाई राजा खुश हो गया। उसती तो 100 अशरफी और दे दी, "तू तो भाई भजनी भजनी दी, तू तो पूरा ज्ञानी भी है।" तो उस तो खुश हो गया, 100 और दे दी अशरफी। अर तो भाई जलन आले जले जा, उस जाट का तो कई दिन का काम लिकड़ गया। एक भाई, एक किसान अर एक गादड़ था। तो जाट अपना ले गया बाजरा बुजरा घाल के बिझुंडी में, तो उड़े खेत में गया, अपना गादड़ आया, बोल्या, "अरे भाई के करे है?" "अक भाई बाजरा बो।" बोल्या, "इसमें और भी कुछ गेरेगा?" बोल्या, "हाँ।" "अक के?" "अक भाई मैं गेरूँ हूँ ना काकड़ियाँ के बीज।" भाई जाट वो गादड़ हो गया राजी। फिर बोल्या गादड़ थोड़े ना पाछे, बोल्या, "अरे भाई बाड़ भी करेगा?" न्यू बोल्या, "हाँ भाई, फिर इसी घास फूस सी की करूँगा, अक कोई भी ऊपर का कूद के तोड़ ले।" गादड़ और राजी होया। फिर गादड़ बोल्या, बोल्या, "भाई किसी ने रुखाला भी बैठाओगा?" बोल्या, "हाँ भाई बैठाऊंगा।" बोल्या, "मेरी माँ है, उन्हें कम दिखे है, फिर न्यू बैठी रहा करेगी।" गादड़ ने सोची उसने के दिखेगा, उन्हें ठीक से। तो गादड़ और राजी हो गया। फिर बोल्या गादड़, बोल्या, "भाई उसकी गेल और भी कोई आया करेगा?" बोल्या, "हाँ।" "कौन?" बोल्या, "म्हारा जबरू कुत्ता।" इतने सुन के गादड़ का तो भाई छो उठ गया घणा कसूता। ने बोल्या, "अरे खेती करे के रोवे है?" अरे भाई सुनाऊं, एक प्रेमिका प्रेमिका के लिए के कहण लाग रहा है, फिर भी ब्याह नहीं होंदे। देखो, मुश्किल है अपना मेल प्रिय, ये प्यार नहीं है खेल प्रिय। तुम एमए फर्स्ट डिवीजन हो, मैं हूँ मैट्रिक फेल प्रिय। तुम फौजी अफसर की बेटी हो, मैं तो किसान का बेटा हूँ। तुम राबड़ी खीर मलाई हो, मैं तो सत्तू सरपेटा हूँ, चाहे भाई खाटी राबड़ी हूँ ला लो। और तुम एसी घर में रहती हो, मैं पेड़ के नीचे लेटा हूँ। तुम नई मारुति लगते हो, मैं स्कूटर लमरेटा हूँ। इस तरह अगर हम छुप छुप कर आपस में प्यार बढ़ाएंगे तो एक दिन तेरे पापा अमरीश पुरी बन जाएंगे। सब हड्डी पसली तोड़ मुझे भिजवा देंगे जेल प्रिय। और ये मुश्किल है अपना मेल प्रिय। बेचारा दुखी हो रहा है। तुम अरब देश की घोड़ी हो, मैं हूँ गधे की नाल प्रिय। तुम दिवाली का बोनस हो, मैं भूखों की हड़ताल प्रिय। तुम हिरण चौकड़ी भरती हो, मैं हूँ कछुए की चाल प्रिय। तुम चंदन वन की लकड़ी हो, मैं हूँ बबूल की छाल प्रिय। मैं पके आम सा लटका हूँ, मत मारो मुझे गुलेल प्रिय। डरा कसूता भाई। मैं शनि देव सा कुरूप हूँ, तू कोमल वचन काया हो। मैं तन से मन से कंगला हूँ, तुम महाचंचल माया हो। तुम राजघाट की शांति मार्च, मैं हिंदू मुस्लिम दंगा हूँ। तुम AK-47 rifle हो, मैं तो एक देसी कट्टा हूँ। तुम व्यस्त सोनिया गांधी सी, मैं अडवाणी सा खाली हूँ। अगर जेल मुझे हो जाए, दिलवा देना मुझे बेल प्रिय। तुम हो वरदान विधाता का, मैं बस की ठेलम पेल प्रिय। मैं ढाबे के ढांचे जैसा, तुम पाँच सितारा होटल हो। तुम विश्व सुंदरी सी महान, मैं ठेलिया कबाड़ी हूँ, मैं हूँ छाप कबाड़ी। तुम मछली मानसरोवर की, मैं सागर तट का घोंघा हूँ। तुम जयाप्रदा की साड़ी हो, मैं शेखर वाली दाढ़ी हूँ। तुम ममता जयललिता सी, मैं कुंवारा अटल बिहारी हूँ। तुम संसद की सुंदरता हो, मैं हूँ तिहाड़ का जेल। मैं हूँ तिहाड़ का जेल प्रिय, तिहाड़ की जेल हूँ मैं तो। मुश्किल है अपना मेल प्रिय, प्यार नहीं है खेल प्रिय। देख कितने बेचारे ने हांगा ला कर गाया, देखियो। अर भाई सबने जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान। और सबने राम राम। और पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। और भाई देख्या भी करो। और भाई राम राम।